ब्रह्मा मुरारी त्रिपुरान्तिकारी बाणो च शिवो मेचुतो बुधश्च गुरु च शुक्रा शनिराहुकेतव सर्वे ग्रहा शान्तिक। राहु मंत्र। ओम भ्रां भ्रीं भ्रौं सः राहवे नमः। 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 ओम भ्रां भ्रीं भ्रौं सः ओम भ्रां भ्रीं भ्रौं सः राहवे नमः। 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 ओम भ्रां भ्रीं भ्रौं सः राहवे नमः।
ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः राहवे नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः राहवे नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः राहवे नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः राहवे नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः राहवे नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः राहवे नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः राहवे नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः राहवे नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः राहवे नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः राहवे नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः राहवे नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः राहवे नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः राहवे नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः राहवे नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः राहवे नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः राहवे नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः राहवे नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः राहवे नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः राहवे नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः राहवे नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः राहवे नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः राहवे नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः राहवे नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः राहवे नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः राहवे नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः राहवे नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः राहवे नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः राहवे नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः राहवे नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः राहवे नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः राहवे नमः। ॐ ह्रां
सः राहुवे नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं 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 सः राहुवे
नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः राहवे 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 नमः।
ॐ भ्रां ह्रीं भ्रौं सः राहुवे नमः। ॐ ह्रां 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 ह्रीं भ्रौं सः